जमाना परला दौर को है, बैल तो डर रंट है। खेती करी नी तो के कर तो जाणा ही हाग। हाँ तो किसान का बेटा ही। खैर फैसला सरपंचाणी का करेड़ा है तो। खेत की कान काट गई, भाई की कांच काट गई। भाई धान की शौक हुए। आ ल्यो, तो आपणे खेत में मतीरी और लाग गयो। पर इम लागी कोनी टेंट सी। इने लको जा नहीं को केटा लोगों ने जमीन दाबी, मतीरियो दाब ले जणा। भाई सीधी बात है, मैं तो रिप्या को भरोसो कोन करूं। जे भाइयां को भाई होता तो आज रावण क्यों मरतो? भाई लकोणे में फायदो है, दिखाणे में कोई फायदो कोनी। अब बेटे के बाप ने के ठा पड़ेगा, मतीरी रखी है। ले भाई, चल अब निनाण कर लिया थोड़ो सो। काम खेत में चाहे ढेले को ही ना वो, निनाण खड़्यो है तो निनाण ने खड़्यो रहण देवां। एक काम करां, शिव को ध्यान राखां, क्योंकि वो दीपड़ो हमेशा ही चोर हो। अर बिने दबारो और कहवे लोग, वो शिव दाबण लाग गयो तो बर्दाश्त कोनी होली, भाई भाई लड़ता लागांला कोजा। क्योंकि शिव के मायने और घास फूस कीं उग्यो कोनी। शिव और है तो सही, दाबा दुबी तो कोन करी क्यांकी। ओहो, मतीरी की बेल और उग री है भाई, अपलडे के मायने है। अब बेल उग री तो अपलडे में, पण ईंका नाल कठीने जा रे है। ये अपलडे के मायने ले रहो। आ तिकियां खाटी हो री है, एक एक डाउन है। हैं? वो तो अठे कीं बूर राख्यो है। ओ बेटा दीपुड़ा, म्हारली बेल को मतीरियो तू खासी, मैं तने कोनी दूं काचरो मिर्चा बंटण ने, ओ तो है मतीरियो धणियां को। बेल म्हारडे के मायने तो मतीरियो ही मेरो। अब ठीक है। निनाण का तो लाग रे हाग, पर काती रसम पहले आपां ही करस्यां। मतीरियो तो आपां ही खावांला। ओ मतीरियो तो खाऊंला, धोरा पर बैठ खाऊंला। तो भाई इंजू को एक छिपली हुई। अरे ओए! हाँ लाडी, के जां के? खेत में खड़्यो हूँ, सरपंच साहब की पांती करेड़ी है। खेत में थारे खड़्यो से की चोखी बात है, इन्ने झांकरी में देख ली, बांपण सा बाळ दूंला। अरे झालर, बापण तो एक ही कोन बाळ जाणे, बीड़ी मैं भी पीऊं, माचिस म्हारे कन भी है, पाछी बाळ दूं बापण। अरे रही बात खेत कान झांकणे की, तो मने तो कोई शौक कोनी, मैं मेरी बेल निनाण करके जाण लाग रह्यो, तू बीच में कुचर नी करिए। अर जे अब तू झांक लियो ना म्हारले खेत कानी, तो बापण के सागे झट बाळ नाखूंला। झट बाळसी लाई। बेल पाती करी जकी चोखी बात है, जे म्हारो मतीरियो। अरे ओए, म्हारो मतीरियो कठे है? अरे ओए, कुण सो थारलो मतीरियो? बेल म्हारले में उग री है, मतीरियो म्हारो ही है वो। बेल थारले में तो चोखी बात है लाडी, पण मतीरियो म्हारले खेत में आर लाग्यो है। इयां तो लाडी पड़ोसियां का आर घोन भी पड़ जावे, ईको मतलब आ थोड़ी है बांकी होगी। बे पड़ोसी दूसरा ले बेटा, अठे घोन क्यों तो पाडो बाड़ दीजे, सांप तो बच आ जा तो। खेती पहली बार करी है, लोग राणो कहे मने। इयां के? हाँ, तो बाड़ दिखा दे। देख दीपड़ा, ना तो मने पाडा बाड़ना, ना म्हारे घोन। आ देख बेल म्हारडे के मायने तो ओ मतीरियो ही म्हारो ही है। बेटा तेरे डोल तो मतीरियो नी दिखो, जणे म्हारले में आर लाग्यो, नी थारले खेत में लगेगो नी तुम्बो। तुम्बा को के, म्हारडे के मायने मतीरिया लाग गया, मैं ले भी लिया और खा भी स्यूं पाक्या बाद के मायने। ओ मतीरियो तो मेरो है, म्हारले मेल तो सबरी हूँ। मैं कीं कोन मेलूं, ओ मतीरियो और बेल म्हारडे के मायने, मेरे बहस करने को टाइम कोनी, मैं जाऊं, मेरे और भी काम धंधा है, मैं खेती करने वाला आदमी हूँ। थारी तरे निकमो आदमी कोनी मैं। खेती मैं भी करी हूँ, पहले मतीरियो को फैसलो कर दे। क्यां को फैसलो? फैसलो कर दियो, मतीरियो मेरो, बेल मेरी, मैं ही खास्यूं इने। मतीरियो को फैसलो भी सरपंचाणी करसी, फोन कर दे सरपंचाणी। अरे यार, क्यां की सरपंचाणी यार, ले ली बारी, बीघा 3 की कान काट गई बा, मैं कौन सरपंचाणी बुलाऊं ने? ओहो, तेरे एकले काट गई के, मेरे भी लागी पांती बराबर, ठा पड़े नी, कान में मेरो हक भी बराबर हो। फैसलो सरपंचाणी करसी। ठीक है, तू बुला ले, सरपंचाणी बुला ले। ठीक है। ठीक है, कर ले फोन तू। ले बैठो सरपंच साहब, बैठो। अरे तो भाया तू ही बैठ जा। सरपंच साहब देखो, मारा कुण थारो कायदो, मैं थारे बराबर कोनी बैठ सकूं। थे काम करो, थे थोड़ा सा नीचे बैठो, मेरे के नीचे बैठी जाओ, मैं रोटी खा रहा हूँ अबे, पूड़िया और खा रखी हूँ। सरपंच साहब नीचे बैठसी के, नीचे बैठ जा चुपचाप। अरे बैठ जा भाया। बैठसी तो डोरो ही, पण बैठनो पड़सी के करां, वोट दिया, 5 साल तो नीचे बैठनो पड़सी अब। अरे बैठने की तो के करी तू, बैठने तो चाहे थे मेरे सिर पर बैठ जाओ, पण डेली की गंडकाली राड़ है ने, आ मत लड़्या करो, मैं थारूं धाप गयो। आज सरपंच साहब मैं कीं कोनी करियो, आज राड़ चालू करी है बो। अरे तू करो चाहे ओ करो, मने तो फोड़ा घाल दिया ने, मैं मेरी बठे घरां बैठी पंखा नीचे, बठे ल्यार सींव के मां बैठाइयो, कोई सांप सलेटियो खा जी इन्ने जणा लिया फिर बो करस्यूं बिन मैं। बे बात करो थे। अरे के बात हुई बेटी को बापो, बताओ तो सरी। देखो सरपंच साहब, बात ना कोई बात को नाम, म्हारले का मायने मटीरिया की बेल लाग री है, ठीक है? तो बा कोई नाळ को चालर बठीन उड़ गयो, बीके लाग रियो मटीरियो, तो वो मटीरियो कीको होयो, बेल म्हारले का मायने है, तो मटीरियो तो म्हारो ही है ना। अब ओ के वो मटीरियो हो गयो मेरो, ये कियां हो गयो इको? मतलब थारे खेत में मटीरिया भी लाग गया रे? बठीन मरियो को ना, म्हारले खेत में मटीरिया लाग गया। अर बो के धणी बण रे, बो के मटीरियो मेरो है। मेरी बात सुणो थे, बेल ईंरे खेत में होली, पण लाग्यो म्हारला मां रे, तो पांती थे करी तो आ कहो कि सींव उणलो थारो, उणलो थारो, तो मटीरियो कीको होयो? थारे लाग गया मटीरिया, और म्हारे 400 बीघा में लागी कोनी टींडसी। अब तो मटीरियो म्हारो ही होयो। देखो भाया, मटीरियो की तो ये है कि मटीरियो लाग गयो तेरे खेत में। हाँ। और बेल है तेरी। तो बात तो देखो दोनों को थारो जायज है कि भाई मेरी मेरी हो सके, थे लड़ सको ई बात पर। पण तू ध्यान तो रखसी नी मेरो? एकदम, टेंशन ना ल्यो थे। तो देख भाया, खर्चे को टेंशन कोनी ने? कोई टेंशन कोनी, पहली भी क्यों रहना। जणा देखो भाई, फैसलो तो जियां मैं करस्यूं ने, बियां थाने मानणो पड़सी। हाँ, थांको फैसलो जायज है। मान सा, हाँ, मान लेस्यां। अब मने दिखाओ कि बा बेल कठे और वो मतीरियो कठे। ओ सरपंच साहब, मतीरियो रह्यो। ओ मतीरियो रह्यो, थे देख ल्यो। ओडा ओडा मतीरिया लाग राख्या रे। तो जणे तो मैं लड़ूं और लोहे खातर बाळण ने लड़ोगे, थे मेरे कान कर दो, खोपड़ी थाने दे दूं आधी। आधी मैं के धापूं, मैं तो पूरो ही लेर जास्यूं। अरे बैठ भाया धोला, अब करां तेरो फैसलो। सरपंच साहब, बैठ, फैसलो के करणो है? बेल म्हारी, मटीरियो म्हारो, एक बार फैसलो के, म्हारे थाने बुलाओ ही कोनी हो। ओ गोचो कर्यो, ओ के सरपंच साहब ने बुलास्यां, ओ बुलाया, देख लो, फैसलो कर दो की करो जी को। फैसलो करेड़ो है, बचपन लेर अत्तो बड़ो तक मेरे खेत में होयो, तो मेरो होयो मतीरियो, इको की कोनी मतीरियो। बीज तो बेटा म्हारले का मांय नी होनो। मतीरियो मैं खाऊंगा, तू देखतो रह जी। अरे तू खाओ लो, मेरे को ना यहाँ पर म्हारले का मांय उगेड़ो मैं खासूं यार। ऐसा देना हो गया कि तू मेरा खेत को मतीरियो मैं खासूं। मैं तू मतीरियो की बात क्यों करी तू, ये बता मने। ज्यादा मुंह मत ला। समझा ले। समझा ले के तो मने क्यों धक्का देण लाग रहे हो? तो थे बीच में आके धक्का लाग जाओ। अरे तो मैं कोई जानकर कोनी आई, थे बुलाई हो जना आई हूँ, नहीं मैं मेरे घर बैठी। अब थे गंड की तरह लड़ण लाग रहे हो, चुपचाप बैठ जाओ, नहीं मैं फैसलो कर दूंगा थारो। थे फैसला बाद में कर दिया, थे पहले ये बताओ के गुट मिलाई हो? अरे गुट तो भाई वहाँ मिल गई है बे। के? ना सरपंच साहब पूछ ले। थे बताओ। अरे वो यहाँ कहे कि सरपंच साहब वो ई सीजन को ने पहलो मतीरियो है, तो पिस्सा है ना चाहे कितना लाग जावे, मतीरियो मेरे कानी देणो है। कितना रुपया बोले हो? 10,000। 20,000। डन करो। क्या बात हो रही है? अरे कहण ने भी किन की है, वो यहाँ के फैसलो करो ने, जो मेरो ध्यान रख्या, पण मैं तो तेरो ध्यान राखस्यूं। हाँ। अब देखो थारो फैसलो ये आवेगो, तो बेल तेरी, मतीरियो तेरो। इनको घंटा मटीरियो, बेल मेरी, मटीरियो मेरो। मेरे खेत में लागे मटीरियो मेरो। अरे तो फैसलो कोन सुणायो मैं, पण मैं ना जब थारा फैसला करूँ ने, मेरे हमेशा घाटो ही लागे। थारे के घंटा को घाटो लाग्यो, ले ली बार बीघा 3 की कान काट दी, अब की बार मटीरियो काटूंगा, सोट आवे मेरे कने। अरे नुकसान होयो क्यों कोनी, थाने कोन दिख रियो, थाली 3 बीघा की कान काटने के चक्कर में ने दो भाई लड़ा, बां कने बीघा 20 रांट हो, जे मैं टेम सिर पूग जाती तो 4 बीघा की कान काट देती, पण मैं पूगी नहीं, तने पे राजी हो गया। खाली 3 बीघा पांती है, बात करे, नुकसान तो होयो ही है, थाने कोन दिख रियो जना के बात है, मने तो दिख रियो 4 बीघा सीधो। अब इन्हें भी मतीरे तोड़ लिया, करा फैसला। अरे तो मेरे मुंह कानी के देखे, तोड़ लिया। सरपंच साहब, ओ मटीरियो ल्यो। देखो कि पूरी राड़ है ने, ये मतीरे की वजह है। मतीरे वजह है? कि ने तो इकी बेल ईने जाती और ने वो मतीरियो लागतो, तो राड़ क्या में होती? भाई का भाई राजी खुशी बैठ्या। सही बात है सरपंच साहब, एक नंबर की बात कही हो रे। तो देखो के वजह आ है राड़ की, तो जकी राड़ की चीज है ने, बा थाने ध्यान है के पंचायत के अंडर में जाए और आ जासी पंचायत के अंडर में। ये क्या जासी पंचायत के अंडर में? बस 3 बीघा जमीन उनकी वा घणी है, ये मटेरियल कोन जाण देना सरपंच साहब। अरे मेरी सुणो तो सरी, चलो पंचायत के अंडर में कोन ले रहा? हाँ। इन मेल दियो अठे। अब वो मतीरियो कीको? मेरो है। मेरो। मेरो। मेरो है, मेरो। अरे मेरो। बस, होगी ना राड़? राड़ तो सी। अब मान लो इन उठा लियो। हाँ। और इन ले लियो पंचायत के अंडर में। अब बताओ, अब कीं को? ओ तो थारो। बता। ओ थारो हो। अब राड़ कोनी री ने? ना तो। तो मेरो ओ ही कायदो के कि मैं थारी राड़ सलटाऊं, जणे पंचायत के अंडर में ले री हूं मैं, नी मैं तो अठे मेल दूं। ना, ना, उठाओ, जल्दी उठाओ। ओ पंचायत के अंडर में जाणो चाहिए कि नी जाणो चाहिए? जाणो चाहिए सरपंच साहब। बता। दिखे नी, जासी अब तो। तो मैं कोई थाने ठगण ने कोनी आई। हाँ, तो फैसला कराण ने आई और वो मैं कर दियो। बात करो, मैं कोनी लालच कोनी मेरे मटेरियल का, 400 बीघा रेंट होवे मेरे, आज नी तो काल लाग जी। पण फैसलो कायदे को होणो चाहिए, सरपंच मेरे हक बणे। इल्जाम लगाने की जरूरत कोनी मेरे पर ज्यादा। कोनी लगा सरपंच साहब, इल्जाम कोनी लगा। जायज फैसलो थारो। तो जायज ही करती हूँ यार, तकदीर से बुलाओ मैंने रे। नहीं, नहीं, फैसला आगे कदी गया के मैं? हाँ। जायज है। यहाँ पे। हाँ, तो ठीक है ने? ओ तो गई मतीरी को फैसलो। पण बात सा हो रही है अभी बेल की बचाऊं। बेल नहीं उगती। हाँ, तो बेल मार ले, मैं और लाग जैसे मैं तो और खा लिया, तू के का? मेरे खेत में आती, मैं तो मतीरी मानसी मेरे। अरे तो तेरे लाग रही है बेल। तो बात तो चाल काल नौरू जा सके खेत में। जा सके कोनी जा सके, बेल ने कती रोक ले तू? जा सके, रोकणी पड़सी थोड़ी बहुत, जा सके। समझ गयो ने? अरे बस तेरे मास के, मतीरी और लाग सके, और उलट सको, और मन खोटी तरह से बुला सको। जणा सा बात है अभी बेल की। अब फैसलो ये है कि नेरे सी बांस नहीं बाजे बांसुरी। मतलब है? मतलब देखो। दिखा, आजा। अब बेल ही नहीं रहसी ने, तो क्या मतीरे कोनी लागसी, थारी राड़ ही कोनी सी, मैं तो चालू। खाला खपल्ली आ गया। कोई खाला, मेरी तो बेल गई कोनी। लासी सरपंचाणी ने।